Music director Mr. Sanjay Raj. Music by Saurabh Israel. गाना किसी के रहेगा पर धमाका डीजे संजीत राज के रहेगा। डीजे संजीत राज भरे थाली में रखला से ए भैया कौआ रखिले गोयल भरे थाली में रखला से तो कथी बानी हम हो कथी मांगी हम तो कथी 7352761755 नहीं देता वे तकला से ए भैया कौआ रखिले गोयल भरे थाली में रखला से ए भैया कौआ रखिले गोयल भरे थाली में रखला से Saurabh Digital Recording Studio, Motihari. हकीम के मिठाई रहली लाइल जाके बजरिया से झट से अइलस सुजुठी अइलस देखनी नजरिया से हाँ भाई बहन के त्योहार डीजे संजीत राज तो कैसे मानी हो तो कैसे मानी हो किनके मिठाई रहली Music director Mr. Sanjay Raj. झट से अइला सुजुठी 7352761725 हो भाई बहन के त्योहार कैसे मानी हो तो कैसे मानी हो तो कैसे मानी हो ठीक ना वो है पानापुर विलेज चौक वैशाली। मारो दे हम चकला से ए भैया राखी कौआ ले गइल भरे थाली में रखला से ए भैया राखी कौआ ले गइल गाना किसी के रहेगा पर धमाका डीजे संजीत राज के रहेगा। Saurabh Digital Recording Studio, Motihari. भरेला सिका करेला टीका रही घोरले हो तू हो कलाई हमरे ला भाई रहल तू छोड़ले हो हाँ दोसर राखी ले आदि सारा भी भैया हो सारा भी भैया हो सारा भी भैया हो धरेला सिका डीजे संजीत राज रही घोरले हो तू हो कलाई हमरे ला भाई रह तू छोड़ले हो हाँ दोसर राखी ले आदि सौरभ भैया हो 7352761725 आइल रक्षा बंधन लगावेला चंदन रतन रतने सकला से ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली में रखला से तो कथी बानी हम हो कथी मांगी हम तो कथी बानी हम कथी मांगी हम डीजे संजीत राज से ए भैया कौआ राखिले गइल भरे है थाली में पानापुर विलेज चौक रखला वैशाली। से ए भैया कौआ राखिले गइल भरे थाली मुझे गाना बनवाने के लिए संपर्क करें 7352761725।